भोजपुरी साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रम रूपंदेही में भव्य रूप से संपन्न। भोजपुरी दर्शन त्रैमासिक साहित्यिक पत्रिका के आयोजना में रूपंदेही के कोठईमाई गांवपालिका वार्ड नंबर 6 के सभा हॉल में आयोजित भोजपुरी साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रम कुवार 18 गते शनिचर के दिन भव्य रूप से संपन्न भइल बा। करीब 4 दर्जन साहित्यकार, पत्रकार, अधिकार कर्मी आ स्थानीय जवान लोग के उल्लासपूर्ण सहभागिता में सांझ 5 बजे ले चलल यह कार्यक्रम में साहित्य, संस्कृति या भाषा प्रति गहिरा सरोकार देखल गईल। पहिला सत्र उद्घाटन, स्वागत आ गीत एल्बम विमोचन। कार्यक्रम के पहिला सत्र भोजपुरी दर्शन पत्रिका के प्रस्थान संपादक शिवनंदन जायसवाल के अध्यक्षता में संपन्न भइल। प्रमुख अतिथि मर्चवारी गांवपालिका के प्रमुख प्रशासकीय अधिकृत उपमन्यु त्रिपाठी, विशिष्ट अतिथि कास्की जिला अदालत के इजलास अधिकृत सोनू बनिया आ मर्चवारी गांवपालिका वार्ड नंबर 5 के वड़ा अध्यक्ष कृष्ण कुमार सिंह के उपस्थित रहल। यही अवसर पर मर्चवार गोल्डन इंग्लिश स्कूल के प्रिंसिपल आ भोजपुरी कवि सुरेश यादव के मर्चवारी माई नामक गीती एल्बम के विमोचन भइल। गीत के समीक्षा कवि गोमती प्रसाद गुप्त कैले। कार्यक्रम संयोजक धर्मराज यादव स्वागत मंतव्य प्रस्तुत कैले, जबकि शिवनंदन जायसवाल आपन भोजपुरी में अनुवादित नेपाली राष्ट्रगान गैले। दूसर का सत्र भव्य कवि गोष्ठी। दूसर का सत्र कवि गोमती प्रसाद गुप्त के अध्यक्षता में संपन्न भइल। प्रमुख अतिथि कास्की जिला अदालत के इजलास अधिकृत सोनू बनिया रहले। यह सत्र में लुम्बिनी प्रदेश के ख्याति प्राप्त भोजपुरी स्रष्टा शिवनंदन जायसवाल, गोमती प्रसाद गुप्त, सुरेश यादव, पंचराम मौर्य, पुजारी केवट मोहन, परमशिला बनिया, शीर्तराज राजभर पुण्य रहले। साथे सोनू बनिया, मुन्ना तिवारी, श्रीओम सहानी, दुर्गा दीन कोरी आदि स्रष्टा आपन आपन काव्य पाठ कैले। हर कवि के रचना पर सभागार ताली के गड़गड़ाहट से गूंज उठल। दर्शक लोग मंत्रमुग्ध भइल। कवियन का गीतन में लोग डूब गइल। तीसर का सत्र अंतरक्रिया आ निष्कर्ष। अंतिम सत्र शिक्षक मुनीब यादव के संचालन आ भैरहवा बहुमुखी कैंपस के प्राध्यापक श्री ओम सहानी के अध्यक्षता में संपन्न भइल। यह सत्र में भोजपुरी विज्ञ शिवनंदन जायसवाल दर्शक श्रोता से पूछल भोजपुरी भाषा संबंधी सवालन के सहज तरीका से उत्तर दिले। कानून विषय पर इजलास अधिकृत सोनू बनिया मातृभाषा प्रयोग संबंधी कानूनी व्यवस्था सबके स्पष्ट कैले। स्थानीय निकाय के बजट आ मातृभाषा प्रवर्धन संबंधी जिज्ञासा पर प्रमुख प्रशासकीय अधिकृत उपमन्यु त्रिपाठी कहले कि आगामी दिन में गापा भोजपुरी भाषा साहित्य आ संस्कृति खातिर बजट के व्यवस्था कैके आ विभिन्न कार्यक्रम करावल जाई। कुछ प्रमुख लोगन के विचार उपमन्यु त्रिपाठी भोजपुरी शिक्षा पाठ्यक्रम के प्रभावकारी कार्यान्वयन करब कह के प्रतिबद्धता व्यक्त कैले। भाषा साहित्य कला के प्रवर्धन खातिर पालिका बजट छुटवावल जाई। भाषिक अनुसंधान आ जनशक्ति उत्पादन पर जोर देहल जाई। भोजपुरी लिखित प्रकाशन पर पालिका विशेष पहल करी। सोनू बनिया इजलास अधिकृत कास्की जिला अदालत संविधान मातृभाषा प्रयोग पर कहीं रोक नाई लगौले बा बतौले। स्थानीय सरकार चाहे त मातृभाषा में शिक्षा दे सकाला। मातृभाषा के प्रयोग सहज आ हृदय स्पर्शी होला। आधुनिक जवान लोग मातृभाषा के प्रयोग बढ़ावल गईल बा। शिवनंदन जायसवाल प्रधान संपादक भोजपुरी दर्शन पत्रिका के भोजपुरी के सरकारी कामकाज के भाषा न बनावले तक भाषिक भेदभाव खत्म नाई होई बतौले। शिक्षा, प्रशासन, साहित्य या संस्कृति में पालिका भोजपुरी के प्रयोग करे। भोजपुरी नेपाल के तीसर का सबसे बड़ा भाषा बा। एके वैश्विक स्तर पर ले जाए खातिर जवान लोग एकजुट होखें। स्थानीय सरकार आधारभूत तह पर भोजपुरी पाठ्यक्रम अनिवार्य रूप से लागू करे। सहयोग आ सहभागिता भोजपुरी से प्रभावित होके शिक्षक मुकेश यादव आ इजलास अधिकृत सोनू बनिया आयोजक के नगद सहयोग दिले। अंततः
प्रतिभोज आ छायांकन संग कार्यक्रम सहभागी लोगन के अनुसार ऐतिहासिक सफल आ भव्य रूप से संपन्न भइल। भोजपुरी दर्शन त्रैमासिक पत्रिका के ओर से प्रकाशक परमशिला बनिया, मर्चवारी माई मंदिर, रूपन्देही, लुम्बिनी प्रदेश।